हमर फाटल तो हमर बॉयफ्रेंड को लेकर है, वो साला भरोसे का लायक नहीं है, कुत्ता कमीना छछुंदर। आम्रपाली दुबे जी की भोजपुरी के टॉप एक्ट्रेस में से एक है। इस सोशल मीडिया पर खूब दिखेली। इस तरह तरह के वीडियो बना के अपन फैंस के साथ शेयर करत रहेली। एक बार फिर से वो अपन फैंस के खातिर एगो वीडियो अपन सोशल मीडिया पर शेयर कैले बड़ी, जेकरा में वो अपन बॉयफ्रेंड के खूब गाली देता रही। वीडियो में वो बतैले बाड़ी कि उनका बॉयफ्रेंड पे अपन तनिको भरोसा नहीं के। पहले रौरा सब ये पूरा वीडियो देखी। हम अपने पति को लेकर उतना नया सोचते हैं, उतना भरोसा हमको है उस पर। हमर फाटल तो हमर बॉयफ्रेंड को लेकर है, वो साला भरोसे का लायक नहीं है, कुत्ता कमीना छछुंदर। आम्रपाली दुबे अपन इंस्टाग्राम पे एगो वीडियो पोस्ट कैले बड़ी, जेमे उ लिपसिंग करत नजर आवतारी, जेकरा में उ अपन बॉयफ्रेंड के खूब गाली देतारी। रौरा सब सुननी है कि के तरह से वो कहत बाड़ी कि उनका अपन पति के बारे में नइखे सोचे के, उनका अपन पति पे पूरा भरोसा बा, लेकिन उनका बॉयफ्रेंड से डर लागत बा, उ भरोसे के लायक नइखे। उ वीडियो में उ अपन बॉयफ्रेंड के भी खूब गाली देत नजर आवतारी। ये वीडियो में आम्रपाली लिखले बाड़ी कि छुछुंदर की प्रेम कहानी। ये वीडियो पर उनके फैंस जौन बाड़े उ खूब कमेंट करत बाड़े। एगो फैंस लिखले बाड़े ललन टॉप वीडियो, दूसर फैंस लिखले बाड़े वाओ मैम सुपरस्टार। रौरा सबके बता दी कि निरहुआ के साथ आम्रपाली के जोड़ी लोग खूबे पसंद करेला। दोनों के कईगो फिल्म सुपर हिट कइल गइल बा। एकरा पहले निरहुआ फिल्म रोमियो राजा में आम्रपाली दुबे के साथ काम कैले रहन। एकरा बाद दूसरे सितारे मुकद्दर के सिकंदर, लालू की लैला, जय बीरू और निरहुआ चलल लंदन समेत कई फिल्म में दोनों साथ दिखत आलो। अब एगो वीडियो बना के आम्रपाली दुबे अपन सोशल मीडिया पे डलले बाड़ी, जेकरा के फैन खूब पसंद करतारे। ओमे आम्रपाली दुबे लिपसिंग करतारी और कहतारी कि उनका बॉयफ्रेंड से डर लागता, पति पे उनका खूबे भरोसा बा। रौरा सब बताएं कि रौरा सबके ये वीडियो कैसन लागल हा, और हमार चैनल भोजपुरी लेटेस्ट न्यूज के जरूर सब्सक्राइब कर ले। तो रउआ लोग इ लाल बटन दबा के भोजपुरी लेटेस्ट न्यूज के सब्सक्राइब कर ली और इ घंटी भी दबा दी, ताकि सबसे पहले रउरा लोग भोजपुरी के वीडियो देख सकी।